नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान शास्तायात दक्वसिबें न्हापां सादर वन्दना। चम्पावतीगु स्मृति मेडिटेसन प्रोग्रामया सकल दुजःपिं, सहभागी जुया बिज्याःपिं सकल श्रद्धावान झी उपासक उपासिकापिं, झीगु अभिधर्मया प्रवचन याना वयागु झ्वलय् थौं गुगु चित्त परमार्थय् अन्तर्गत जुयाच्वंगु कामावचर चित्तय् दुने दुगु अहेतुक चित्तया विषयलय् कयाः थौं थ्व धर्म प्रवचन वा धर्म उपदेश कनेत्यनागु दु। थौंया गु थ्व धर्म उपदेशया शीर्षक झीगु प्रायोगिक जीवनय् तसकं हे महत्त्वपूर्णगु चित्त समूह खः, थ्व अहेतुक चित्त धकाः धइगु। अय्‌जुयाः झी श्रद्धावान उपासक उपासिकापिनि मनय् तःधंगु श्रद्धा तयाः, धर्मया प्रति तःधंगु गौरव तयाः थौंया थ्व विशेष प्रवचन न्यना बिज्याइ धकाः लुमंकाच्वना। अहेतुक चित्त 18गू वटा दु। उके मध्ये अकुशल विपाक चित्त न्हय्‌गू, कुशल विपाक चित्त च्यागू व क्रिया चित्त स्वंगू। थुकथं अहेतुक चित्त स्वंगू तरिकां विभाजन याइ। अकुशल विपाक, कुशल विपाक, क्रिया चित्त धकाः। थुकथं स्वंगू तरिकां थुगु अहेतुक चित्त विभाजन याइ। आः गुगु थ्व अहेतुक चित्त थन पूर्ण रूपं झीसं च्वयातयागु दु। अकुशल विपाक चित्त न्हय्‌गू प्रकारं क्यनातःगु दु। कुशल विपाक चित्त च्यागू तरिका जुल, अले क्रिया चित्त स्वंगू जुल का। आः दक्वसिबें न्हापां थ्व चित्तय् दुने दुहां वने न्ह्यः ला, थ्व अहेतुक धकाः धइगु छु खः धकाः निं झी छलफल याये। अय्‌जुयाः मेगु पेजय् बिज्याहुँ। गु थ्व अहेतुक चित्तया विषयलय् अन च्वयातःगु दु कि अहेतुक चित्तया विषयलय् झी यक्वसित थ्व अहेतुक धइगु शब्दया कारणं यानाः दोमन जू, अर्थ नं बुझे मजुयाच्वन, यक्वसित मथुया नं च्वन का। थ्व अहेतुक धइगु शब्द वयाच्वंगु कारणं यानाः। अय्‌जुयाः थ्व चित्तय् दुने दुहां वने न्ह्यः थ्व शब्दया अर्थ निं झी थुइके कि दक्वसिबें न्हापां अहेतु धकाः धइगु थुइके न्ह्यः हेतु धइगु छु खः धकाः निं थुइके का ला। हेतु धकाः धइगु लोभ, द्वेष, मोह, थ्व अकुशल हेतु जुल। अलोभ, अद्वेष, अमोह धइगु कुशल हेतु का। अय्‌सा हेतु ग्वःगु दु, खुगू दु का। अकुशलपाखें नं स्वंगू हेतु दु, कुशलपाखें नं स्वंगू हेतु दु का। स्वंगू स्वंगू खुगू हेतु दु। थ्व लोभ द्वेष मोह व अलोभ अद्वेष अमोह थ्व खुगूयात हेतु धकाः धाइ का। बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ हे। थ्व झी थौंया थ्व अभिधर्मया क्लास तसकं महत्त्वपूर्ण जू झीगु व्यावहारिक जीवनय्। अय्‌जुयाः सकसिनं ध्यान तयाः थ्व न्यनाबिज्याइ धकाः जिं मतिइ तयाच्वना। प्रायोगिक जीवनयात तसकं हे महत्त्वपूर्ण जू थ्व। मेगु मेगु स्कानं। आः हेतु धकाः धाल ला आः झीसं सीकेमाः अभिधर्मय्। ला हेतु धकाः झीसं व शब्द वये धुन ला हे हेतु धइगु छु खः धाःसा थे, आः मनय् वये माल कि सीके माल छु ले? लोभ द्वेष मोहयात नं हेतु धाइ, अलोभ अद्वेष अमोहयात नं हेतु धाइ। तर व हेतु गुगु व कर्मया हिसाबं, संस्कारया हिसाबं निगू तरिका जुइ कि अकुशलया पाखें जुल धाःसा लोभ द्वेष मोह जुइ। कुशलपाखें जुल धाःसा अलोभ अद्वेष अमोह जुइ। अय्‌जुयाः हेतु निगू तरिका दु। ला, अकुशल सहगतया हेतु नं दु, कुशल सहगतया हेतु नं दु। जम्मा खुगू। अले थुगु हेतु खुगू मध्ये छगू जक जूसां नं सम्बन्ध जुयाः छुं न छुं चित्त उत्पन्न जुइगु खःसा व चित्तयात सहेतुक चित्त धाइ का अभिधर्मय्। छु चित्त धकाः धाइ? सहेतुक चित्त। अय्‌सा चित्त कथं ला चित्तयात विभिन्न तरिकां विभाजन याये ज्यू। लिपा झी उकिया बारे विस्तृत रूपं छलफल याये। नाना प्रकारं थ्व चित्तयात विभाजन याये ज्यू। टुक्रा टुक्रा यानाः झीत विभिन्न तरिकां स्वये ज्यू का। छगू तरिका छु ले धायेबलय् थ्व चित्त 89 वटा गुगु चित्त दु खः, थुकियात अहेतुक चित्त छगू भाग जुल। अले मेगु छु ले सहेतुक चित्त। सहेतुक चित्त। ला, अहेतुक चित्त व सहेतुक चित्त धकाः अलग दु का। आः गुगु कि सहेतुक चित्त धकाः धइगु गुयागु ले धकाः धायेबलय् थ्व नं थुइके, अहेतुक थुइके न्ह्यः सहेतुक चित्त धकाः धइगु छु ले धायेबलय् लोभ, द्वेष, मोह व अलोभ, अद्वेष, अमोह धइगु थ्व खुगूगु हेतु खः। थ्व हेतु खुगू मध्ये छगू जक जूसां नं सम्बन्ध जुयाः गुगु उत्पन्न जुइगु चित्त दःसा उकियात सहेतुक चित्त धाइ। अय् धाःगु छु ले, लोभ छगू सम्बन्ध जुयाः चित्त उत्पन्न जूसां नं उकियात सहेतुक धाइ। द्वेष छगू जक जूसां नं सम्बन्ध जुयाः व चित्त उत्पन्न जुल धाःसा उकियात नं सहेतुक धाइ। मोह सम्बन्ध जुयाः चित्त उत्पन्न जुल धाःसा सहेतुक धाइ। व थें तुं हे आः थ्व अकुशलपाखें जुल। अले कुशलपाखें छु ले, अलोभ सम्बन्ध जुयाः वा अद्वेष सम्बन्ध जुयाः वा अमोह सम्बन्ध जुयाः छुं न छुं चित्त छगू उत्पन्न जुल धाःसा व चित्तयात छु चित्त धाइ? सहेतुक चित्त धाइ का। आः बांलाक थुल ला, सहेतुक चित्त, अहेतुक चित्त, चित्त निगू तरिका दु। ला। आः गुगु कि थ्व छगू नं सम्बन्ध मजूसे, अय् छु ले, लोभ, द्वेष, मोह नं सम्बन्ध मजू, अलोभ, अद्वेष, अमोह नं। व छगू चित्त नं वा व हेतु छगू नं सम्बन्ध मजूसे गुगु चित्त उत्पन्न जुल धाःसा उकियात छु धाइ? अहेतुक चित्त धाइ का। बांलाक थुइका बिज्याहुँ थ्व। यक्वसित कन्फ्युज जुइ पति थ्व। ला हेतु खुगू दु। व हेतु खुगू मध्ये छगू नं हेतु सम्बन्ध मजूसे चित्त उत्पन्न जुल धाःसा उकियात अहेतुक चित्त धाइ। आः उलि थुइकेगु है। अले अहेतुक चित्त धइगु बिना हेतु उत्पन्न जुइगु चित्त धाःगु मखु का। हला। अहेतुक चित्त धयागु अर्थ हेतु हे मरु धाःगु मखु। हला। हेतु मरु धाःगु पति मखु का। अय्‌जुयाः थन बांलाक थुइके माःगु थ्व थासय् का। हेतु मरय्‌क चित्त उत्पन्न जुइ मखु। चित्त उत्पन्न जुइत छुं न छुं हेतु माः हे माः। हेतु धयागु थन छुं कारण माः हे माः। हला? छुं न छुं प्रत्यय माः हे माः। बिना प्रत्यय चित्त उत्पन्न जुइ मखु। बिना कारण थ्व संसारय् छुं हे उत्पन्न जुइ मखु का। पटिच्च समुप्पादय् छगू न्याय छु ले धकाः धायेबलय् हेतु प्रत्यय धर्म फुक्कं उत्पन्न जुइ धाइ नि। हेतु प्रत्यय धर्म। पटिच्चसमुप्पादय् दु नि, अविज्जा पच्चया संखारा। संस्कार उत्पन्न जुइत अविद्या हेतु जुइ। हला? छुं न छुं धर्मता उत्पन्न जुइत कारण माः हे माः। छुं न छुं धर्मता उत्पन्न जुइत प्रत्यय माः हे माः। कारण मरय्‌क, बिना कारण मरय्‌क, प्रत्यय मरय्‌क थ्व संसारय् छुं हे धर्मता उत्पन्न जुइ मखु। तर थन थुइके माः छु ले धायेबलय् अहेतुक चित्त धइगु, हला, बिना हेतु उत्पन्न जुइगु चित्त धाःगु मखु कि अन लोभ, द्वेष, मोह व अलोभ, अद्वेष, अमोह हेतु सम्बन्ध मजू जक धाःगु का। थुल ला? व चित्त उत्पन्न जुइत लोभ, द्वेष, मोह नं सम्बन्ध जुया मच्वं, अलोभ, अद्वेष, अमोह नं सम्बन्ध जुया मच्वं। छाय् ले धकाः धायेबलय् थ्व अहेतुक चित्त धकाः धइपति गु थ्व निगू दु नि अहेतुक चित्त धकाः, थ्व ला छु विपाक चित्त थ्व। विपाक चित्तया कारणं यानाः थ्व अहेतुक जूगु का। थ्व कुशल चित्त नं मखु, अकुशल चित्त नं मखु थ्व। लोभ, द्वेष, मोह सम्बन्ध जूसा अकुशल चित्त बने जूनिउ। अलोभ, अद्वेष, अमोह सम्बन्ध जूसा कुशल चित्त जुइ। अय्‌जुयाः थ्व अहेतुक चित्त धकाः धइपति कुशल चित्त नं मखु, अकुशल चित्त नं मखु, पूर्व जन्मया कारणं यानाः, पूर्व जन्मय् याःगु कुशल अकुशलया कारणं यानाः गु थुगु जूनि, हला, विपाक कथं उत्पन्न जुइगु चित्त का थ्व। अहेतुक चित्त धकाः धइगु छु विपाक चित्त थ्व। अय्‌जुयाः थुके सहेतुक जुइ मखु का। थुल ला? लोभ, द्वेष, मोह धइगु नं सहेतुक हे खः, अलोभ, अद्वेष, अमोह धइगु नं सहेतुक हे खः। तर थ्व अहेतुक चित्तय् थ्व खुगू नं सम्बन्ध मरु। ला, वर्तमान क्षणय्। तर पूर्व जन्मया विपाक कथं उत्पन्न जुइगु चित्त का थ्व। पूर्व जन्मया विपाक कथं उत्पन्न जुइगु पति चित्त का। आः थ्व अकुशल विपाक चित्तया बारे व्याख्या याये न्ह्यः हाकनं झी न्ह्यःने वनेगु चित्त छकः कला पालिं च्वयातःगु पति छकः स्वये। अले हाकनं थन हे वये। व छकः क्यने बिज्याहुँसा झी उपेक्षा सहगत अझ न्ह्यःने वः। हला। का थ्व भचा हाइलाइट याना बिज्याहुँ। ला, अहेतुक चित्त 18 वटा दु। उके मध्ये अकुशल विपाक सात वटा दु का। आः अहेतुक चित्त धइगु छु खः धकाः थुल ला? अहेतुक चित्त धइगु हेतु मरय्‌क उत्पन्न जुइगु चित्त धाःगु मखु कि, लोभ, द्वेष, मोह व अलोभ, अद्वेष, अमोह धइगु सम्बन्ध मजूसे जक उत्पन्न जुइगु धाःगु खः। अथे मखुसा हेतु वा कारण प्रत्यय मरु धाःगु मखु का। आः अकुशल विपाक, थन नां हे तयातःगु दु नि। थ्व अकुशल चित्त धाःगु मखु नि, अकुशल चित्त मखु कि अकुशल विपाक चित्त। अकुशल चित्त व अकुशल विपाक चित्त धइगु पाः। अकुशल चित्त धइगु आः थ्व वर्तमान क्षणय् गुगु झीत चित्त उत्पन्न जुइबलय् मभिंगु चित्त उत्पन्न जूसा उकेत अकुशल चित्त धाइ का। थुल ला? मभिंगु सम्बन्ध जुयाः चित्त उत्पन्न जुल धाःसा थ्व वर्तमान क्षणय् उकेत छु धाइ? अकुशल चित्त। तर थ्व अकुशल विपाक चित्त धकाः धइगु न्हापाया अकुशलया कारणं यानाः आः विपाक पावय् जुयाच्वंगु पतिंगु थ्व। अकुशल विपाक धाःगु थ्व का। का आः छु दु ले का झी स्वये। उपेक्षा सहगत चक्षु विज्ञान, उपेक्षा सहगत सोत विज्ञान, उपेक्षा सहगत घान विज्ञान, उपेक्षा सहगत जिह्वा विज्ञान। का थन तक अःपु का। कण्ठया अःपु नि, चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घान विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान। अन तक ला अःपु हे जुल। कण्ठ वय्‌केत नं ला चक्षु, सोत, घान, जिह्वा, काय विज्ञान। अले न्ह्यःने छु दु ले? उपेक्षा सहगत, उपेक्षा सहगत, उपेक्षा सहगत, उपेक्षा सहगत धकाः दु का। अनं लिपा 5 नम्बरय् छु धाःसा दुःख सहगत काय विज्ञान, दुःख सहगत काय विज्ञान, हे 5 नम्बर। अले 6 नम्बर छु ले? उपेक्षा सहगत सम्प्रतिच्छन। 7 नम्बर उपेक्षा सहगत सन्तीरण। आः थन न्हय्‌गू चित्तय् नं असंखारिक धकाः नं मरु, ससंखारी धकाः नं मरु ला। अले बांलाक स्वये बिज्याहुँ थुके। थ्व चित्तय् असंखारिक धकाः नं थ्व चित्तय् मरु, ससंखारिक धकाः नं थ्व चित्त मरु। ला? मरु नि ला? अय्‌जुयाः आः थ्व संखार भेद कथं थुके छुटे मरु जुयाः, छाय्‌धाःसा थ्व विपाक चित्तया कारणं यानाः यदि कुशल चित्त व अकुशल चित्त जूसा ससंखारिक असंखारिक दइ का। बांलाक ध्यान तयाः न्यने बिज्याहुँ नि, थ्व अभिधर्म बांलाक मन्यन ला थुइ मखु। अय्‌जुयाः एकदम ध्यानपूर्वक न्यना बिज्याहुँ। कुशल चित्तय् जूसा ससंखारिक असंखारिक धकाः दइ का। अकुशल चित्त जूसा नं असंखारिक ससंखारिक धकाः दइ का। आः थ्व कुशल चित्त नं मखुगु, अकुशल चित्त नं मखुगु कारणं यानाः थुके असंखारिक ससंखारिक कथं भेद दइ मखु का। थ्व छाय्? विपाक चित्त थ्व, विपाक, थ्व विपाक चित्त जूगु कारणं यानाः थुके मरु का। अनं लिपा थ्व अहेतुकया कारणं यानाः नं थुके मरु का। अहेतुक नं जुल, विपाक नं जूगु कारणं यानाः थुके मरु। मेन विपाक चित्तय् कारणं, अहेतुकया कारणं यानाः थुके असंखारिक ससंखारिक धकाः गुगु थ्व संखार कथं भेद मरु का। अय्‌जुयाः झीसं सीके माःगु छु ले धकाः धायेबलय् थ्व चित्त फुक्क असंखारिक धकाः बिचाः याये। असंखारिक ससंखारिक धकाः थुके विभाजन याना मत, तर सीके माःगु छु ले धायेबलय् थ्व फुक्क असंखारिक धकाः बिचाः याये। बिचाः यायेत थुके च्वया मत। उपेक्षा सहगत चक्षु विज्ञान असंखारिक धकाः च्वया मत, तर थुइके माःगु छु ले धायेबलय् थ्व फुक्क असंखारिक चित्त धकाः थुइकेगु, ससंखारिक मखु। का आः झी अकुशल विपाक सातवटा जुल ला। हाकनं छकः जिं ब्वना हये, छपिं नं मनं मनं ब्वना बिज्याहुँ, छपिं फुक्कसिया ब्वनीबलय् डिस्टर्ब जूगु का। क्लियर मजू जुया। का 1 नम्बरय् थ्व एरो तया बिज्याहुँ, 1 नम्बर। छु ले 1 नम्बर उपेक्षा सहगत चक्षु विज्ञान, 2 नम्बर उपेक्षा सहगत सोत विज्ञान, 3 नम्बर उपेक्षा सहगत घान विज्ञान, 4 नम्बर उपेक्षा सहगत जिह्वा विज्ञान, 5 नम्बर दुःख सहगत काय विज्ञान, 6 नम्बर उपेक्षा सहगत सम्प्रतिच्छन, 7 नम्बर उपेक्षा सहगत सन्तीरण। न्हय्‌गू चित्त। थ्व छु? अकुशल विपाक चित्त। न्हय्‌गू। का आः झी थ्व विपाक चित्तया बारे झी स्वः वने का। उकसक बिज्याहुँ। का आः थ्व विपाक धइगु छु खः धकाः झी स्वये का नि। विपाक, विपाक। का वसक आः मेगु पेजय् बिज्याहुँ। का आः विपाक, थ्व विपाक धइगु छु खः धकाः थुइके। थ्व ला विपाक चित्त थ्व, बांलाक लुमंके। आः थुके छु च्वयातःगु दु ले धकाः धायेबलय् विपाक धइगु अर्थ छु खः? दकसिबय् न्हापा वने थुइके। ला विपाक। विपाकयात अर्थ बियातःगु गथे ले धायेबलय् अतीत कुशल व अकुशल कर्मया कारणं वर्तमानय् उत्पन्न जुइगु चित्तयात विपाक चित्त धाइ। थुल ला? हाकनं छकः धाये। अतीतय् थःम्हं याःगु कुशल कर्म व अकुशल कर्मया कारणं यानाः वर्तमानय् उत्पन्न जुइगु चित्तयात छु चित्त धाइ? विपाक चित्त धाइ। उकियात छु धाइ? विपाक चित्त। अनं लिपा हाकनं वर्तमान समय गुलि नं झीसं याइगु कुशल व अकुशल कारणं अनागतय् वा भविष्यय् उत्पन्न जुइगु चित्तयात विपाक चित्त धाइ का। निगू तरिकां छपिन्त थुइके जुल ला? विपाक चित्त धइगु पति छु ले धायेबलय् अतीतय् झीसं कुशल कर्म वा अकुशल कर्म यानातःगु कारणं यानाः वर्तमानय् उकिया फलस्वरूप झीत छुं नं छुं चित्त उत्पन्न जुल धाःसा उकियात छु धाइ? विपाक चित्त। विपाक चित्त धइगु थुल। 1 नम्बर छु ले? अतीतय् कुशल अकुशल कर्म यानातल, आः वर्तमानय् व कुशल अकुशलया कारणं यानाः विपाक स्वरूप उत्पन्न जुइगु चित्तयात विपाक चित्त धाइ। छगू जुल। अनं लिपा हाकनं वर्तमान समयलय् च्वनाः झीसं विभिन्न तरिकां झीसं चित्त उत्पन्न याइ नि, कुशल अकुशलया कारणं यानाः, कुशल व अकुशलया कथं झीसं विभिन्न तरिकाया कारणं यानाः, अले उकिया फलस्वरूप अनागतय् वा भविष्यय् उत्पन्न जुइगु चित्तयात नं विपाक चित्त धाइ। वर्तमानय् जूसा अतीतया कारणं यानाः वर्तमानय् उत्पन्न जूगु चित्त विपाक चित्त जुल। अनं लिपा भविष्यय् विपाक कथं उत्पन्न जुइगु चित्त का। व छु ले? वर्तमानय् याःगु कुशल अकुशलया कारणं यानाः भविष्यय् वा अनागतय् गुगु उत्पन्न जुइगु चित्तयात विपाक चित्त धाइ का। थुल ला? विपाक धइगु बांलाक थुल? थुल। का अय्सा आः झी थ्व शब्दया अर्थ आः वने का। शब्दया अर्थ छु ले धायेबलय् उपेक्षा सहगत चक्षु विज्ञान चित्त। उपेक्षा धइगु पति झी यक्व थासय् वने धुंकूगु जुयाः हाकनं थन उपेक्षा धइगु मतय् का। उपेक्षा धइगु छु मध्यस्थ धाःगु ला। व यक्व थासय् वने धुंकल चित्तया विषयलय्। छाय्धाःसा लोभ चित्तय् नं उपेक्षा प्यंगू दु नि। ला, उपेक्षा प्यंगू दु। अनं लिपा मोह चित्तय् नं दु उपेक्षा। अय्जुयाः थ्व उपेक्षा धइगु शब्द थन मतया। आः सिधै झीपिं छुके वनेगु ले धायेबलय् चक्षु विज्ञान, चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घ्राण विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान। खला, विज्ञान न्यागू दु का थन। ला, फुक्कं छु ले धायेबलय् अहेतुक अकुशल विपाक चित्त। छु चित्त? अहेतुक अकुशल विपाक चित्त। गथे ले? थ्व न्यागू नि छु, मेगु निगू बाकी दनि उखे दइ तिनि, आः थ्व न्यागू नि। चक्षु विज्ञान धइगु छु? चक्षु विज्ञान गय् यानाः बने जुयाच्वं अन हयाबिज्याःसा एरो। चक्षु व रूप निगू सम्बन्ध जुयाः चक्षु विज्ञान उत्पन्न जुइ हं। ला, मिखां आलोकया आधार कयाः रूप वा वर्णयात खनीबलय् उइके छगू चित्त उत्पन्न जुइ। व चित्तयात छु चित्त धाइ ले? चक्षु विज्ञान चित्त। अय्सा चक्षु विज्ञान धइगु शब्दया अर्थ छु ले धकाः धायेबलय् मिखां रूप खनाः व रूप सम्बन्धं छगू चित्त उत्पन्न जुल धाःगु का। छु? चक्षु विज्ञान धइगु अर्थ हे छु ले? रूपया सम्बन्धं छगू चित्त उत्पन्न जुल धाःगु का। रूप सम्बन्धं उत्पन्न जुइगु चित्तयात चक्षु विज्ञान धाइ। अनं लिपा शब्द सम्बन्धं उत्पन्न जुइगु चित्तयात सोत विज्ञान धाइ। गन्ध सम्बन्धं उत्पन्न जुइगु चित्तयात घान विज्ञान धाइ। रस सम्बन्धं उत्पन्न जुइगु चित्तयात जिह्वा विज्ञान धाइ। स्पर्श सम्बन्धं उत्पन्न जुइगु चित्तयात काय विज्ञान धाइ। आः थ्व चित्त गन उत्पन्न जुइ ले? थ्व चित्त उत्पन्न जुइगु गन ले धकाः धायेबलय् थ्व चित्त उत्पन्न जुइगु गन? चक्षु विज्ञान चित्त गन उत्पन्न जुइ ले? चक्षु प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त। चक्षु विज्ञान धकाः धइगु चक्षु प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त का। सोत विज्ञान धकाः धइगु पति सोत प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त का। घान विज्ञान धकाः धइगु घान प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त का। जिह्वा विज्ञान धकाः धइगु जिह्वा प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त का। काय विज्ञान धकाः धइगु काय प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त। अय्सा आःयात झीत थन चित्त उत्पन्न जुइगु स्थान न्यागू जुल का। थ्व झी न्हापां नं छकः छलफल याये धुन। आः थौं नं भतिचा छपिन्त लुमंके थ्व, आः सिरियल कथं वःगु जुया। आः थन दु झीत चित्त उत्पन्न जुइगु थाय् गुलि दु? न्यागू। न्यागू दु। ला, चक्षु, सोत, घान, जिह्वा, काय, विज्ञान धकाः नां बियातःगु गुगु न्यागू प्रसादय् थ्व चित्त उत्पन्न जुइगु स्थान जुयाच्वन। चित्त उत्पन्न जुइगु न्यागू थाय् अन का। अय्जुया झी आः सीके माः कि चित्त गन उत्पन्न जुइ ले धकाः धाल ला धाये सय्के माल का ला। गन? प्रसादय्, छोटकरीं धाल धाःसा चित्त उत्पन्न जुइगु थाय् गन? प्रसादय् उत्पन्न जुइगु, प्रसाद रूपय् उत्पन्न जुइगु थाय्, प्रसाद रूपय्। अले छु छु प्रसादय् उत्पन्न जुइ ले धायेबलय् चक्षु विज्ञान जूसा चक्षु प्रसादय् उत्पन्न जुइ, सोत विज्ञान जुल धाःसा सोत प्रसादय् उत्पन्न जुइ, घान विज्ञान जूसा घान प्रसादय् उत्पन्न जुइ, जिह्वा विज्ञान जूसा जिह्वा प्रसादय् उत्पन्न जुइ, काय विज्ञान जूसा काय प्रसादय् उत्पन्न जुइ। अले थ्व फुक्कं छगू हे नां का, छगू ला विज्ञान, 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 विज्ञान धयागु नां जुल, चित्तया नां नि, विज्ञान धयागु चित्त। आः चित्त ला चित्त खः, गन उत्पन्न जूगु खः, उकिया हे नां तयातःगु थ्व। चित्त ला छगू हे खः। ला, चित्त ला फुक्कं चित्त नि, विज्ञान, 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 विज्ञान धाःगु फुक्कं चित्त हे खः। तर व चित्तयात गन उत्पन्न जुइगु चित्त खः, उकियात व नां बी का। अय् छु ले, चक्षु प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त जूसा उकियात चक्षु विज्ञान, जिं आः उल्टां धयागु हँ। सोत प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त खःसा सोत विज्ञान, घान प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त खःसा उइत घान विज्ञान, जिह्वा प्रसादय् ला, जिह्वा प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त खःसा जिह्वा विज्ञान, काय प्रसादय् उत्पन्न जुइगु चित्त जूसा काय विज्ञान। अय्सा थ्व नां वःगु छु ले, विज्ञान धयागु छगू हे खः, थ्व चित्त धाःगु खः। थ्व चित्तयात छगू छगू नां वःगु छु ले धायेबलय् चित्त उत्पन्न जुइगु स्थान अनुसार उइत नां बियातःगु। थ्व नां नं फुक्कं छु प्रज्ञप्ति खः। चक्षु विज्ञान धयागु नं प्रज्ञप्ति, चक्षु प्रसाद धयागु नं प्रज्ञप्ति, मिखा धयागु नं प्रज्ञप्ति, रूप धयागु नं प्रज्ञप्ति का। थ्व ला झीत बुझे यायेत थ्व बियातःगु। थ्व ला अले उकी दुने दुगु ति परमार्थ धर्म। नां जक हि थ्व बांलाक थुइके। का, आः छु? थ्व बांलाक थुल ला। अय्सा चक्षु सोत घान जिह्वा काय विज्ञान धकाः नां बियातःगु न्यागू प्रसादय् चित्त उत्पन्न जुइगु स्थान खः धकाः थ्व न्यागू ला प्रसादय् चित्त उत्पन्न जुइगु स्थान जुयाच्वन। अनं लिपा काय विज्ञान, थन उके चित्तय् दुने काय विज्ञान, थ्व शरीर है, शरीर सम्बन्धं उत्पन्न जुइगु चित्त अकुशल विपाकया कारणं यानाः व काय विज्ञान दुःख सहगत जुइ। थ्व ला अकुशलया पाखें जूगु कारणं यानाः, ला अकुशलया कारणं यानाः शारीरिक कथं उइत छु जुइ ले धायेबलय् दुःख सहगत जुइ। व स्पर्श, व स्पर्श गुयागु स्पर्श जुइ ले धकाः धायेबलय् शरीरयात वइगु स्पर्श, काय विज्ञान धकाः धइगु, शरीरय् दया वइगु स्पर्श चित्त उत्पन्न जुइगु जुल, काय विज्ञान धइगु। अले शरीरय् दया वइगु स्पर्श अकुशलयु विपाकयु कारण यानाः व छु जुइ ले? दुःख सहगत। काय विज्ञान खः, तर दुःख सहगत काय विज्ञान। थुल? थुल ला? हाकनं छकः जिं भतिचा थुकियात व्याख्या यानाबी। आः झी मेगुलिइ वने न्ह्यः। मेगुलिइ वने न्ह्यः। व मेगु नं छगुलिं मेगु सम्प्रतिच्छन सन्तिरण्यनि वने का। मेगु पेजय् छकः बिज्याहुँ का, थ्व नं छकः। अले 6 नम्बरय् दुने उपेक्षा सहगत सम्प्रतिच्छन चित्त, उपेक्षा सहगत सन्तिरण चित्त धकाः दुने। सम्प्रतिच्छन धइगु पालि शब्दयु अर्थ छु ले धायेबलय् सम्प्रतिच्छन हे पालि शब्दत सम्प्रतिच्छन। अय् धइगु छु ले स्वीकार यायेगु स्वभाव, वेलकम यायेगु धाःगु, स्वागत याइगु पति धाःगु। सम्प्रतिच्छनयु अर्थ छु? स्वागत यायेगु, स्वीकार यायेगु वा वेलकम यायेगु। छुकियात वेलकम यायेगु ले, छुकियात स्वागत यायेगु ले धायेबलय् चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान, चित्त, थ्व न्यागुलिं गु आरम्मणयात स्वीकार याइगुयात सम्प्रतिच्छन धाइ। सम्प्रतिच्छन धकाः धइगु ला, गु कि बांलाक न्यना बिज्याहुँ है, सम्प्रतिच्छन धइगु छु ले धायेबलय् मिखां रूप खन, रूप खने साथं ला, गु कि व मिखां खंगु रूपयात, रूप धइगु छु? आरम्मण। मिखां खंगु रूप, न्हाय्पंयात ताइगु शब्द, न्हाय्त वइगु गन्ध सुगन्ध, म्हुतुइत वइगु रस, शरीरत वइगु स्पर्श, थ्व फुक्कयात छु धाइ? आरम्मण धाइ का। आरम्मण। थ्व आरम्मणयात थ्व न्यागूपाखें नं आरम्मण वइ नि। ला मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीरपाखें थ्व द्वारं वइगु आरम्मण। ला थ्व आरम्मणयात स्वीकार याइगु स्वभाव, आरम्मणयात स्वागत याइगु स्वभाव छु ले? सम्प्रतिच्छन धाःबलय् आरम्मणयात स्वीकार याइम्ह छगू चित्त दनि का। ला, आरम्मणयात स्वीकार याइगु छगू चित्त छु ले? सम्प्रतिच्छन, सम्प्रतिच्छन है। आरम्मणयात स्वीकार याइगु चित्तयात सम्प्रतिच्छन चित्त धाइ। अले व आरम्मण ला, व आरम्मण अप्रिय जूसा थुइके माःगु छु ले धायेबलय् थ्व अकुशल विपाक खः धकाः थुइके माल का। व स्वीकार याःगु पति आरम्मण अप्रिय जूसा, अमनाप जूसा, मयः जूसा, चित्त बुझे मजू जूसा, ला, यक्व शब्द छ्यला है जिं। चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञानपाखें वःगु आरम्मणयात गुगु स्वीकार याइगु सुकें ले? सम्प्रतिच्छन चित्त। अले व सम्प्रतिच्छन स्वीकार याःगु पति आरम्मण, स्वीकार याइगु पति व आरम्मण अप्रिय जूसा, प्रिय मनाप मजूसा, अमनाप जूसा धाःगु का। अकान्तगु जूसा, अनिष्टगु जूसा, थःत मयः जूसा, थःत चित्त बुझे मजू जूसा, सीके माःगु छु ले? थ्व अकुशल विपाक खः धकाः थुइकेगु का, हँ? व अकुशल विपाक खः धकाः थुइकेगु का। का, आइत व जुल। अनं लिपा झी सन्तिरण, सन्तिरण चित्त धइगु छु ले? आः थ्व छगू छगू चित्तं ज्या याइगु पति तरिका का। चक्षु विज्ञानया ज्या अलग हे जुल, श्रोत विज्ञानया ज्या अलग हे जुल, घ्राण विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान छगू हे जुल, व नं छगू छगू चित्त ला। आः सम्प्रतिच्छन धइगु नं छगू चित्त का। सन्तिरण धइगु नं छगू चित्त का। चित्तयो नां का थ्व। अय्‌जुया उखुन्हु जिं धया, वास्तवय् चित्त धइगु छगू खः। चित्त धइगु छगू जक का। अले उ ज्या याइगु तरिका गुगु चित्तं गु कृत्य जुइ नि, कृत्य, कृत्य, कृत्य धइगु छु ज्या, काम, काम। गुगु कर्म याइगु तरिका, ज्या याइगु तरिका, उ चित्तयात छगू छगू नां बियाहःगु का। अय्‌जुया गुगु चित्तं आरम्मणयात स्वीकार याइगु खःसा व चित्तयात सम्प्रतिच्छन्न धकाः नां बिल। आः सन्तीरण चित्त धकाः नां ब्यूगु छाय् ले धायेबलय् सन्तीरणयो अर्थ छु निर्णय याइगु स्वभाव। निर्णय याइगु स्वभाव। विमर्शन याइगु स्वभाव। विमर्शन धइगु गय् खः, गथे खः, छु खः धकाः माला स्वयेगु स्वभाव। विमर्शन याना स्वयेगु स्वभाव। अनं लिपा विनिश्चय यायेगु स्वभाव। विनिश्चय, झी विनिश्चय मण्डल धाइ नि, विनिश्चय मण्डल धइगु छु निर्णय याःगु पति नि। ज्यू ला, मज्यू ला, भिं ला, मभिं ला, बांलाः ला, बांमलाः ला धकाः निर्णय याःगु छु। निर्णय याइगु स्वभाव, विनिश्चय याःगु धइगु। अय्‌जुया आः सन्तीरण चित्त धकाः गुयाः ले धायेबलय् सम्प्रतिच्छन्न चित्तं स्वीकार याःगु गुगु आरम्मण दु नि, आरम्मण। सम्प्रतिच्छन्न चित्तं छु स्वीकार याःगु ले? सम्प्रतिच्छन्न चित्तं छु छु स्वीकार याइ? रूपयात स्वीकार याइ, शब्दयात स्वीकार याइ, गन्ध सुगन्धयात स्वीकार याइ, रसयात स्वीकार याइ, स्पर्शयात स्वीकार याइ। थ्व स्वीकार याइपतिं ला सम्प्रतिच्छन्न चित्तं स्वीकार याइगु आरम्मण विमर्शन याना अथे मखुसा, व छु खः, गय् खः, गथे खः धकाः माला स्वया बिचाः याना, अले वं छु याइ? निर्णय याइ। व निर्णय याइगु चित्तयात छु धाइ? सन्तीरण धाइ। हला, सन्तीरण। का शब्दयो अर्थ छु ल नि? सम्प्रतिच्छन्न धकाः धइगु स्वीकार याइगु चित्त, आरम्मणयात स्वीकार याइगु चित्त जुल। सन्तीरण चित्त धकाः धइगु सम्प्रतिच्छन्न चित्तं स्वीकार याःगु आरम्मणयात निर्णय याइ का, निर्णय याइ। थ्व थथे खः, अथे खः, थुकथं खः, उकथं खः धकाः निर्णय याइम्ह सु? आरम्मणयात निर्णय याइम्ह सु? सन्तीरण। सन्तीरण। आरम्मणयात स्वीकार याइम्ह सु? सम्प्रतिच्छन्न। सम्प्रतिच्छन्न। अले आरम्मण फुक्कं गनं वइ ले? न्यागू, न्यागू द्वारं वइ, न्यागू द्वारं। न्यागू द्वार, न्यागू द्वारं वइ का। चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घ्राण विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान, थ्व न्यागू द्वारं आरम्मण वइ का। अले थ्व न्यागू द्वारं वइगु आरम्मणयात स्वीकार याइम्ह छम्ह दु का ला। व आरम्मणयात स्वीकार याइम्ह दु का। व आरम्मणयात स्वीकार याइम्ह सु धइगु? सम्प्रतिच्छन्न। सम्प्रतिच्छन्न, सम्प्रतिच्छन्न चित्तं व स्वीकार याइ का। अले सम्प्रतिच्छन्न स्वीकार याःगु आरम्मणयात निर्णय याइम्ह सु ले? सन्तीरण चित्त। सन्तीरण चित्त का। आः बांलाक थुल ला? सम्प्रतिच्छन्न सन्तीरण धइगु पति बांलाक थुल का ला? का झी आः कुशल विपाकय् वने म्वाःनि, आः हाकनं न्ह्यःने बिज्याहुँ। गु अकुशल विपाक चित्तय् बिज्याहुँ। थन हे का। आः बांलाक जिं थ्व विस्तार यानाबी। बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। आः तसकं हे झी, आः थ्व ला अभिधर्मय् दुगु चित्त जुल। आः व्यवहारिकयात जिं सम्बन्ध तयाः कना हये का। थ्व का दक्वसिबय् माःगु पति, व्यवहारयात माःगु पति। अहेतुक अकुशल विपाक चित्त झीगु व्यावहारिक जीवनय् गुकथं झीसं लागू यानाच्वनागु? अहेतुक अकुशल विपाक चित्त झीगु व्यावहारिकय् झीसं गय् यानाः छ्यलाच्वनागु? थ्व झीसं थुइके माःगु का ला। अय्‌जुया, आः थ्व चित्तयो अर्थ थथे याना ब्यूसां नं गुलिं गुलिसित मथुयाच्वनी। अय्‌जुया थथे याना बिचाः यायेगु का। हिं? थ्व फुक्कं अकुशल विपाक दु जुयाः आः अकुशलपाखें धायेगु। आः न्यने थुइकेगु का। गु चक्षु विज्ञान है, थन चक्षु विज्ञान दु। चक्षु विज्ञान धइगु अर्थ छु? मिखां रूप खनेगु धाःगु का। है, चक्षु विज्ञान धइगु अर्थ छु? चक्षु व रूप निगु सम्बन्ध जुइ। मिखां रूप खनेगु। मिखां रूपयात खंकेत छु माल? आलोकया आधार माल का। जः माल का। अय्‌जुयाः न्ह्याबलें नं झीसं धाये सय्‌केगु का ला। मिखां आलोकया आधार कयाः रूप खनी का। आः व रूप खनीबलय् व रूप गन वनी धइगु? आः जिं बिस्तारं थुइका वनी। मिखां रूप खनीबलय् व रूपया सम्बन्ध छगू छाया थें, ला उकिया फोटोकपी थें गन वनी? चक्षु प्रसादय् वनी का। चक्षु प्रसादय् वनीबलय्, ला चक्षु प्रसादय् व वनीबलय् अनं लिपा व रूपया सम्बन्ध वा वर्णया सम्बन्ध उइत चित्त उत्पन्न जुइ। गुयागु चित्त उत्पन्न जुइ ले? चक्षु विज्ञान चित्त। चक्षु विज्ञान चित्त। तर व चक्षु विज्ञान चित्त गुयागु चित्त ले धायेबलय् अकुशल विपाक चक्षु विज्ञान। अकुशल विपाक चक्षु विज्ञान हो। अले अकुशल विपाकया कारणं यानाः थ्व वर्तमानया पति मखु, न्हापांया कर्मया कारणं यानाः थ्व वर्तमानय् ला गु मिखां खंगु रूप ला व रूप सम्बन्ध चक्षु विज्ञान वल। व चक्षु विज्ञान ला अकुशल विपाक चित्त थ्व, अकुशल विपाक चक्षु विज्ञान थ्व। अले अकुशल विपाकया चक्षु विज्ञानया कारणं यानाः इत अकुशल विपाक कथं गुयागु चक्षु विज्ञान वइ ले धायेबलय् थःम्हं मिखां खंगु रूप गुयागु रूप जुइ ले धकाः धायेबलय् थःत मयःगु रूप जुइ का। छाय्? अकुशल विपाक नि व। मयःगु रूप, थःत चित्त बुझे मजू रूप, थःत प्रिय मजू, अप्रियगु रूप जुइ, अमनापु रूप जुइ, अकान्तगु रूप जुइ, अनिष्टगु रूप जुइ। आः झीसं सीके माल कि बांलाक ध्यान तयाः न्यने बिज्याहुँ। झी सुथय् दनबलय् निसें बहनी द्यनेबलय् तक थ्व मिखां नाना प्रकारया झीत रूप खनाच्वनी का। दनबलय् निसें खनी, मिखा चाय्‌कातले रूप खनी। यदि व दनबलय् निसें बहनी द्यनेबलय् तक झीसं मिखा चाय्‌काः व मिखां खंगु रूपत थःत मयःगु रूप स्वये माल धाःसा, थःत चित्त बुझे मजू रूप स्वये माल धाःसा, थःत प्रिय मजूगु, थःत मनाप मजूगु, इष्ट मजूगु, ला, व थें तुं हे कान्त मजूगु, उयागु रूप स्वये माल धकाः धाःसा छु सीके माल? थ्व जिगु अकुशल विपाक धकाः सीके माल का। सुयागु नं दोष मखु व। छपिन्त ला मयःगु रूप स्वये माल धइगु हे छपिंगु अकुशल विपाक खः। छपिन्त चित्त बुझे मजूगु रूप स्वये माल, व रूप नाप च्वने माल, ला, व रूप नाप संगत याये माल, व रूप नाप हने माल धइगु हे छु ले? छपिंगु अकुशल विपाक खः। पूर्व जन्मय् थःम्हं अकुशल चित्त उत्पन्न यानातल, व हे अकुशल चित्तया विपाक खः। थुल अकुशल विपाक, मयःगु, मज्यूगु, मभिंगु, चित्त बुझे मजूगु, यदि छित रूप स्वये माल धाःसा, वर्ण स्वये माल धाःसा, सुं नं सुं मनूयात नापलाये माल धाःसा, ला थः शत्रुयात स्वये माल धाःसा, व छु ले? थःगु अकुशल विपाक। अकुशल विपाक। थुल अकुशल विपाक। अनं लिपा गुगु थ्व सोत विज्ञान। थ्व सोत विज्ञान नं छु अतीतयो अकुशलयो कारणं यानाः उत्पन्न जू। थ्व सोत विज्ञान धाःसां छु सोत विज्ञान ले? अकुशल विपाक सोत विज्ञान। अहेतुक अकुशल ला विपाक सोत विज्ञान। अहेतुक ला अकुशल विपाकयो सोत विज्ञान। अय्‌यो अर्थ छु ले? थ्व न्हाय्‌पंयात थःत मयः न्यनेमाल धाःसा, थःत चित्त बुझे मजूगु शब्द न्यनेमाल धाःसा, सः न्यनेमाल धाःसा, मयः मयय्‌क व सः न्यनाच्वनेमाःगु धइगु छु ले? थःगु अकुशलयो विपाक। अकुशलयो विपाक थ्व। अकुशलयो विपाक। अय्‌सा छोटकरी न्यने धाये ला, मयः मयःगु रूप स्वये माःसा, मयः मयः शब्द न्यने माःसा, मयः मयः गन्ध सुगन्ध काये माल धाःसा, मयः मयः चित्त बुझे मजू नयेत्वने माल धाःसा, रस वये माल धाःसा, मयः मयः थ्व शरीरत स्पर्श वल धाःसा, व फुक्कं छु ले? अतीतय् यानातःगु कर्मयो विपाक, थ्व अकुशल विपाक। अय्‌जा थ्व चित्त न्यागूयात नं छु चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घान विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान धकाः धइगु पति छु ले? थ्व न्यागू नं छु अकुशल विपाक चित्त धाइ। थ्व विपाक चित्त। फुक्कं थःथःम्हं याना वयातःगु अकुशलयो कारणं यानाः थ्व विपाक हनेमाःगु। आः झी थ्व झीसं मथूनिसा, व्यावहारिक लोकय् झीसं थ्व अभिधर्मयो ज्ञान मरु जुयाः व्यावहारिक लोकय् मस्यू। थःत मयःगु रूप स्वये माल धाःसा थ्व अकुशलयो विपाक धकाः वं मस्यू। थःत मयः मयःगु शब्द न्यने माल धाःसा व अकुशलयो विपाक धकाः नं मस्यू। थःत मयः मयः नये माल त्वने माल धाःसा व अकुशलयो विपाक धकाः नं मस्यू। व अकुशलयो विपाक धकाः मस्यू कारणं यानाः व अकुशल विपाक धकाः मसिया, ज्ञान मरया, अभिधर्मयो ज्ञान मरु कारणं यानाः, चित्तयो विषयलय् ज्ञान मरु कारणं यानाः वं छु याइ ले का? थःत ज्ञान मरु नि, मयःगु स्वयेमाःगु जिगु अकुशल विपाक, मयःगु न्यनेमाःगु जिगु अकुशल विपाक धकाः वं मसिया, अले व छु याइ ले धकाः धायेबलय् व नाप नापं चक्षु प्रसादय् ला उया चित्त उत्पन्न जुइ धुंकल। प्रसादय् छु चित्त उत्पन्न जुइ धुंकल, चक्षु सोत घान जिह्वा काय कथं प्रसादय् चित्त उत्पन्न जुल। चित्त उत्पन्न जुइसाथं, प्रसादय् व चित्त उत्पन्न जुइसाथं व चित्तयात गुगु व चित्त, आः व चित्त वीथिलय् अझ थ्व विस्तृत रूपं छलफल याइतिनि, अय्‌जुयाः व फुक्कं म्वाःनि आःयात। आःयात छोटकरीं जक लुमंकी, चक्षु विज्ञान चित्त उत्पन्न जुइसाथं गुगु झीगु भवाङ्ग चित्त दु नि, थ्व भवाङ्ग चित्तय् सारा संकल्प आदि अन्त मरु थ्व संसारंनिसें झीपिं जन्म काकां मृत्यु जुजुं, जन्म काकां मृत्यु जुजुं जुजुं झीगु चित्त सन्तानय् झीसं संस्कार कथं मुंका हयातःगु पतिं छु छु दु ले धायेबलय् जिं उखुन्हु नं कना थ्व अनुशय कथं झीके दुने दु का। छु अनुशय कथं दु ले? राग अनुशय कथं दु, पतिघ अनुशय कथं दु, मान अनुशय कथं, थ्व फुक्कं झीगु चित्त सन्तानय् दु का। आः छु जुल? मिखां खंगु रूप थःत चित्त बुझे मजुल, थःत मयः जुल, ला थःत प्रिय मजू। प्रिय मजूगु थ्व स्वयेमाःगु जिगु अकुशल विपाक धकाः मसिल, वं थःगु अकुशल विपाक धकाः मसिल। अले मस्यू कारणं यानाः आः चक्षु विज्ञान ला चक्षु प्रसादय् चक्षु विज्ञान उत्पन्न जुल। थ्व चक्षु विज्ञान नाप नापं अले झीगु चित्त सन्तानय् दुने दु छु ले? पतिघ, पतिघ धइगु छु? तं, द्वेष, व द्वेष थ्व गन वइ ले धकाः धायेबलय् चक्षु प्रसादय् वइ का। थ्व चक्षु विज्ञान ला व वयेसाथं अले छु वइ ले? व गुगु कि मनय् दुगु, हाकनं व रिटर्न वइगु। व छ्वयाहइगु। चक्षु विज्ञान धकाः धइपतिं छु ले धायेबलय् व चक्षु विज्ञान धइगु अर्थ व द्वारं वःगु ला वर्णयात म्हसीकेगु जुल। वर्णयात म्हसीकाः व वर्ण आः गुयागु गय् गथे खः धकाः व सम्प्रतिच्छन सन्तिहरण फुक्कं याये धुंकाः उकियात सम्प्रतिच्छन सन्तिहरण व निर्णय याना बी धुंकाः अनं लिपा छु वइ ले धायेबलय् थ्व जि निर्णय याःगु छु सम्प्रतिच्छन व चक्षु विज्ञानय् वःगु वर्णयात वा रूपयात स्वीकार यात, सन्तिहरण छु यात, व वर्णयात निर्णय बिल। गुया निर्णय ब्यू ले? थ्व प्रिय मजूगु धकाः निर्णय बिल। थ्व मनाप मजू धकाः निर्णय बिल। थ्व जितः मयःगु धकाः निर्णय बिल। थ्व जितः चित्त बुझे मजू धकाः निर्णय बिल। थ्व जितः छु कान्त मजू, अकान्त धकाः थुकेत अनिष्ट धकाः निर्णय बिल। सन्तिहरण याना निर्णय बिसाय् हाकनं मेगु छगू चित्त उत्पन्न जुइ। गुयागु चित्त ले धायेबलय् द्वेष चित्त। छु चित्त उत्पन्न जुइ? द्वेष चित्त उत्पन्न जुइ। अले द्वेष चित्त उत्पन्न जुइसाय् द्वेष धकाः धइगु ला शक्तिशाली नि। ला, द्वेष धकाः धइगु पति तसकं शक्तिशाली धकाः जिं धया नि उखुन्हु। लोभ, द्वेष, अन दु नि द्वेष। द्वेष चित्त आः अन वइ का। व द्वेष चित्त अन वयाः अले वं छु याइ ले? गुगु मिखां खंगु रूपयात वा मिखां खंगु वर्णयात व अकुशल विपाक धकाः वं मसिया, आः व रूपयात, रूप सम्बन्धं वं छु याइ? प्रतिक्रिया याइ, प्रतिक्रिया, रियाक्सन याइ का। गुया तरिकां रियाक्सन याइ ले वं? गुया तरिकां रियाक्सन याइ? द्वेष चित्त। द्वेष सहगतं रियाक्सन याइ। द्वेष सहगतं वं प्रतिक्रिया याइ। अले द्वेष सहगतं वं प्रतिक्रिया याइबलय् गुया कर्म बने जुइ धइगु द्वेषं यात ला कर्म? द्वेषं यात ला प्राणी हिंसा नं जुइ फु। ला, शरीरं याःसा वं प्राणी हिंसा नं याये फु। मला। अनं लिपा वचनं याःसा झुठा नं खँ ल्हाये फु, द्वेष सहगतं वं झुठा खँ ल्हाइ, द्वेष सहगतं चुकुलि खँ ल्हाइ, द्वेष सहगतं कर शब्द छ्यली। धायेबलय् शरीरं नं वं अकुशल कर्म याइ, वचन द्वारा नं वं अकुशल कर्म याइ, अले मन द्वारा गुया अकुशल कर्म याइ, अविद्या धइगु दु ला, अविद्या, व्यापाद, मिथ्या दृष्टि। मनं नं वं अकुशल कर्म याइ। शरीरं नं अकुशल कर्म याइ, प्राणघात आदि अकुशल। वचनं नं वं अकुशल कर्म याइ, मुसावाद आदि। व थें तुं मन द्वारा नं वं अकुशल कर्म याइ, गुया अकुशल कर्म ले ला व्यापाद, व्यापाद, व्यापाद धइगु छु? तसकं तःधंगु द्वेष। धायेबलय् थ्व स्वथासं व अकुशल कर्म बने। थ्व अकुशल कर्म वर्तमानया अकुशल कर्म का। थ्व वर्तमानया अकुशल कर्म अले भविष्य हाकनं छु? विपाक चित्त जुइ का। थथे विपाक चित्त जुइ का। अय्‌जुयाः न्हाचः झी व विपाकया बारे झीसं कनाच्वना नि, व खँ ला च्वय्। अतीत कुशल अकुशल कर्मया कारणं वर्तमानय् उत्पन्न जुइगु चित्तयात छु धाइ? विपाक चित्त धाइ का। हला, अतीत कुशल अकुशल कर्मया कारणं वर्तमानय् उत्पन्न जुइगु चित्तयात विपाक चित्त धाइ का। धायेबलय् ला आः हाकनं मेगु छगू छु ले, वर्तमान समय याइगु कुशल अकुशलया कारणं आः वर्तमानय् छु यात? पतिघ वया, मला, द्वेष चित्त वल आः वर्तमानय्। द्वेष चित्त वया वं छु प्रतिक्रिया याः वन। प्रतिक्रिया याः गथे ले? प्राणी हिंसा यानाः प्रतिक्रिया यात। मुसावाद, झुठा खँ ल्हानाः प्रतिक्रिया यात। व्यापाद चित्त उत्पन्न यानाः वं प्रतिक्रिया यात। कायिक कथं नं कर्म यात, वाचिक कथं नं कर्म यात, मानसिक नं कर्म यात। आः छु? ला, वर्तमान समय च्वनाः कुशल अकुशल ला, गु अकुशल कर्म यात। व अकुशल कर्मया कारणं अनागतय् भविष्यय् हाकनं उत्पन्न जुइगु गु चित्त दःसा उकियात छु धाइ? विपाक चित्त धाइ। थ्व ला न्हापाया कर्मया कारणं यानाः वर्तमानय् विपाक कथं ला चक्षु श्रोत्र घ्राण जिह्वा काय विज्ञान दयावल। मयः मयः स्वयेमाल, मयः मयः न्यनेमाल, मयः मयः नतुनेमाल, मयः मयः नयेत्वनेमाल, मयः मयः स्पर्श यायेमाल। थ्व मयः मयः फुक्कं यायेमाः छु ले? अतीतया कर्मया विपाक। आः थ्व विपाक हनाः, थ्व विपाक मसियाः, विपाक धकाः मसियाः, वं छु यात? हाकनं वर्तमानय् नं वं छु यात? थ्व विपाक खः धकाः मसियाः उकियात तटस्थ भाव मयासें, समता भाव मयासें, वं छु यात? वर्तमानय् नं हाकनं वं छु यात? कर्म बने यात। वर्तमानय् नं वं कर्म बने यात। छुकिं कर्म बने याः? द्वेष सहागतं कर्म बने याः। द्वेष सहागतं शरीरं कर्म यात, प्राण हिंसा याना। वचनद्वारा कर्म यात, झुठा खँ ल्हाना। व थें तुं हे मनं कर्म यात, व्यापाद चित्त उत्पन्न याना। धायेबलय् कायिक, वाचिक, मानसिक कथं वं छु वर्तमान क्षणय् हाकनं कर्म यात। आः व कर्म यानागु थ्व वर्तमानय् थ्व कर्म याःगु कारणं अनागतय् वा भविष्यय् हाकनं उत्पन्न जुइ चित्त, व चित्तयात हाकनं छु धाइ? विपाक चित्त धाइ। अकुशल विपाक चित्त। थथे यानाः अकुशल विपाक चित्त परम्परा नं परम्परा न्ह्याःवनी। अटुट रूपं थ्व न्ह्याःवनाच्वनी। संसारभर न्ह्याःवनाच्वनी। गबलय् तक न्ह्याःवनाच्वनी थ्व? निर्वाणय् मथ्यंतले न्ह्याःवनाच्वनी। अरहन्त मजूतले थ्व तरिकाय् न्ह्याःवनाच्वनी। अकुशल कर्म याइ, अकुशल कर्म यायेत ला अकुशल विपाक चित्त वइ। अकुशल विपाक चित्तय् नं अन जिगु अकुशलया कारणं यानाः थ्व विपाक चित्त उत्पन्न जुयाः सी मखु, हाकनं नयाँ कर्म बने याइ, न्हू कर्म बने याइ, वर्तमानय् कर्म बने यात धाःसा हाकनं उकिया विपाक वइ। कर्म विपाक, विपाकं कर्म, कर्म विपाक, विपाकं कर्म, कर्म विपाक, विपाकं कर्म। गबलय् थ्व संसारय् अन्त जुइ मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं कर्म व कर्म विपाकया विषयलय् कना बिज्याःबलय् छु धया बिज्याःगु? कम्मा विपाका वत्तन्ति, विपाका कम्मसम्भवो। कर्म विपाक बने जुइ, विपाकया कारणं यानाः हाकनं नयाँ कर्म बने जुइ। नयाँ कर्म बने जुइ धुनलय् हाकनं उकिया कारणं यानाः हाकनं विपाक बने जुइ। विपाकया कारणं यानाः हाकनं नयाँ कर्म बने जुइ। नयाँ कर्मया कारणं यानाः हाकनं भविष्य विपाक वइ। विपाकया कारणं यानाः हाकनं न्हूगु कर्म बने जुइ। कर्म विपाक, विपाकं कर्म, कर्म विपाक, विपाकं कर्म। संसार गबलय् हे अन्त जुइ मखु। संसार गबलय् हे अन्त जुइ मखु। थुकथं झीपिं संसारय् चाचाःहिलाच्वंगु, न्ह्याःवनाच्वंगु। अय्‌जुयाः थ्व अकुशल विपाक चित्त धकाः धइगु तसकं हे महत्त्वपूर्ण झीगु जीवनय्। झीगु जीवनय्, अय्‌जुयाः झीगु व्यवहारय् थ्व लागू यानाः झीसं स्वयेमाः। अय्‌सा छगू झीसं थ्व अभिधर्मया पूरा हे ज्ञान मदुसां नं कम से कम कर्म व विपाकया बारे सां थुइके माल। कि कर्म व विपाकया बारे थुइके माल, कि थ्व अकुशल विपाक चित्तया विषयलय् थुइके माल। थ्व कर्मयात क्षय यायेगु खःसा, अकुशलयात मदय्‌केगु खःसा ला थुइके माल नि। आः थुइके माःगु छु ले? जिगु थ्व मिखां जितः मयः मयः स्वये माःगु धइगु हे थ्व जिगु अकुशल विपाक चित्त खः। गुयागु अकुशल विपाक चित्त ले? अकुशल विपाक चक्षु विज्ञान। जितः मयः मयःगु न्यने माःगु धइगु हे थ्व जिगु अकुशल विपाक खः। मयः मयःगु नतुने मालीगु धइगु हे थ्व जिगु अकुशलया विपाक खः। मयः मयःगु नये माल, त्वने माल, थ्व मयः मयःगु नये त्वने माःगु धइगु हे जिगु अकुशल विपाक। मयः मयःगु स्पर्श काये माल, वसः पुने माल, हरेक याये माल, थ्व धकाः धइगु हे छु जिगु अकुशल विपाक। यदि गुम्ह व्यक्तिं अभिधर्मया ज्ञान कयाः वा कर्म व विपाकया बारे ज्ञान कया वा ध्यान गुगु थ्व विपश्यना ध्यान गु थुकियात खंका उम्ह व्यक्तिं थ्व मिखां रूप वःसां, न्हाय्पंयात शब्द वःसां, न्हाय्‌यात गन्ध सुगन्ध वःसां, म्हुतुयात रस वःसां, शरीरयात नाना प्रकारया ला दुःख सहागत काय विज्ञान हे दुःख सहागत उपति नाना प्रकारया अनुभव यायेमाःसां थ्व फुक्क हे अभिधर्म कथं स्वल धाःसा अहेतुक अकुशल विपाक चित्त खः धकाः खंके फःसा वा कर्मया हिसाबं थ्व फुक्कं जितः मयः मयःगु रूप स्वयेमाःगु, मयः मयःगु शब्द न्यनेमाःगु, मयः मयःगु गन्ध सुगन्ध नतुनेमाःगु, मयः मयःगु नयेत्वनेमाःगु, रस कायेमाःगु, मयः मयः स्पर्श कायेमाःगु, थ्व फुक्क जिगु अतीत अकुशल कर्मया विपाक धकाः सीका थुइका बुझे यानाः उकियात तं नं पिमकासे, द्वेष पिमकासे उकियात तटस्थ भाव याये फत धाःसा, समता भावय् तये फत धाःसा, ला मध्यस्थ भाव तये फत धाःसा, व वर्तमान क्षणय् नयाँ कर्म बने जुइ मखु, न्हू कर्म बने जुइ मखु। न्हू कर्म बने मजुल धाःसा वर्तमान क्षणय् नयाँ कर्म बने मजुल वा न्हू कर्म बने मजुल धाःसा वर्तमानय् उकिया विपाक भविष्य वा अनागतय् उकिया विपाक मन्त। नयाँ कर्म हे मजूबलय् ला भविष्य विपाक वइगु सम्भव हे मरु। अय्‌जा भविष्य विपाक मदय्‌केत वर्तमानय् नयाँ कर्म मदय्‌के माल। कर्मया हिसाब। अथे मखुसा अभिधर्म कथं धाल धाःसा भविष्य अहेतुक विपाक चित्त उत्पन्न मयाःगु खःसा वर्तमानय् अकुशल चित्त उत्पन्न मयायेमाल। वर्तमानय् अकुशल चित्त उत्पन्न जुल धाःसा ला भविष्य वा अनागतय् अकुशल विपाक चित्त उत्पन्न जुइ। छु ला? अय्‌जा अनागतय् भविष्य अहेतुक अकुशल विपाक चित्त उत्पन्न मयाःगु खःसा वर्तमानय् अकुशल चित्त उत्पन्न मयायेमाल। छु अकुशल चित्त ले? लोभ अकुशल चित्त उत्पन्न मयायेमाल, द्वेष अकुशल चित्त उत्पन्न मयायेमाल, अनं लिपा छु मोह अकुशल चित्त उत्पन्न मयायेमाल। आः थ्व झी अकुशलया पाखें खँ ल्हानाच्वनागु जुयाः थ्व अकुशलय् छु वइ ले धकाः धायेबलय् छु झीत छु वइ? द्वेष नं वइ, अनं लिपा लोभ नं वइ। ला, आः थ्व जिं द्वेषं कनाच्वनागु जुल। यदि आः उल्टा, ला, मिखां खंगु रूप बांलाःगु खःसा, प्रिय जूगु खःसा, यःगु खःसा, ज्यूगु खःसा, अथें तुं हे छु न्हाय्पंयात ताःगु शब्द ज्यूगु खःसा, बांलाःगु खःसा, यःगु खःसा, उल्टां छु जुइ? कुशल। लोभ चित्त उत्पन्न जुइ, गन कुशल जुइ? लोभ चित्त उत्पन्न जुइ। लोभ चित्त उत्पन्न जुल धाःसा व नं अकुशल हे जुल। अय् जुयाः छु जुल, झी थुइके माःगु छु ले? मिखां खनीगु रूप बांमलाःगु जूसा थ्व अकुशल विपाक धकाः सीके माल। बांलाःगु जूसा थ्व कुशल विपाक धकाः सीके माल। व सीकाः वर्तमानय् नयाँ कर्म मयाः। बांलाःसां नं, ला, बांलाःसां नं लोभ चित्त उत्पन्न मयाये माल, बांमलाःसां नं द्वेष चित्त उत्पन्न मयाये माल। थुल? थुल। अभिधर्म हिसाब। कर्मया हिसाबं जुल धाःसा बांलाः धकाः, मला, बांलाः धकाः लोभं अकुशल कर्म मयाये माल। बांमलाः धकाः द्वेषं अकुशल कर्म मयामा। नयां कर्म बने यायेमाल। ला। का। अकुशल विपाक चित्त आः थुल ला बांलाक। तसकं महत्त्वपूर्ण थ्व। झीगु व्यावहारिक जीवनय्। छगू छपिन्त आः अभिधर्मया खँ जक कनाच्वनीबलय् छपिन्त गुलि गुलि मतुइका। जिं थुकियात सम्बन्ध जू छगू कथा कना हयेका। थ्व सन्दर्भय् मिले जू जुया। ला? बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। जिं फुक्कं व बाखं कने मखु, छत्वाःचा जक थ्व सन्दर्भयात मिले जुइगु जक कने का। छगू अवस्थाय्, बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। छगू अवस्थाय् छम्ह जुजुया सुथय् न्हापालाक दनाः गुगु राजदरबारय् च्वनाः गु कःसि वयाः झ्यालं पिने स्वइ जुल का। जिं छोटकरीं जक कनात्यना, बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। व जुजु पिने स्वइ जुल। पिने स्वइबलय् ठ्याक्कै सुथय् न्हापालाक जुजुं पिने स्वइबलय् दक्वसिबय् न्हापां खंम्ह व मनू गुया मनू ले धकाः धायेबलय् तसकं हे फोगीम्ह का। तसकं दरिद्रम्ह का। स्वयेबलय् घच्चिसपुसे च्वं का। वसः स्वःसां तसकं हे फोहर का। सँ झ्यापा झ्यापां मी का। ख्वाः स्वःसां नं तसकं हे अप्रिय का। वयागु दर्शन का जुजुयात खं। अले व मनू खनाः, व मनू खंबलय् जुजुयाके मन भतिचा गय् गय् थें जुइ धुंकल का। मन चित्त बुझे मजुल का। अले व मनू खनाः व स्वयाः थुखे वःबलय् जुजुयात अन छु जुल धकाः धाःसा छुं छगुलिइ हात का। थ्व ला छुं छगुलिइ हानाः वा मिखाय् ला गन वसपोलयात घाः जुल का। हानाः छुं न छुं घाइते जुल का जुजुयात। घाइते जूबलय् छु बिचाः यात? सुथय् न्हापालाक गुम्ह व मनू खंगु कारणं यानाः जितः थथे जुल, जितः छु मज्यूगु, मभिंगु जुल, अनिष्ट जुल धकाः बिचाः यानाः जुजुं छु यात, तं पिकाः, आः छु बांलाक नि ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ, ठ्याक्कै थुके लात। तसकं मिले जू, जुजुयात तसकं तं पिकाल का। जुजुं तसकं तं पिकयाः जुजुं छु यात, मन्त्रीपिन्त आदेश बिल का, व मनूयात ज्वना हिँ धकाः। व मनूयात ज्वना हिँ धकाः आदेश बिल। व सुथय् न्हापालाक व लँय् वनाच्वंम्ह मनू, न वं जुजु खं, न व जुजुयात क्यने धकाः वःम्ह खः, व ला लँय् वःम्ह मनू जुल। तर व लँय् वःम्ह मनू जुजुं खन। खँ जक खं मखु, व खंगु ला अप्रिय पतिं खः, अमनापु पतिं रूप खन। व रूप खनाः चित्त बुझे मजुल, अनं लिपा घाइते नं जुल। व घाइते जूगु कारणं यानाः तसकं तं पिकयाः आदेश बिल कि व फ्वगिंयात का, व फ्वगिंयात ज्वना हिँ। ज्वना हिँ धकाः सःताः अनं लिपा छु व फ्वगिंयात राजदरबारय् हयाः जुजुं छु तक व जुजुया तं गुलि तक व करा धकाः धायेबलय् व खंगु कारणं यानाः, घाइते जूगु कारणं यानाः जुजुं छु यात का, थुइत मृत्युदण्ड ब्यु धकाः। मृत्युदण्ड ब्यु धकाः आदेश बिल। मृत्युदण्ड बीत आदेश बियाः व मनू वल। आः व मनू सुनां छुं हे मस्यू। छाय् जितः ज्वना हःगु, छाय् जितः दण्ड बीत्यंगु, छाय् जितः स्यायेत्यंगु, वं छुं हे मस्यू। छुं हे कारण मस्यू। खालि व ला लँय् वनाच्वंम्ह जक हे। लँय् वनाच्वंम्ह मनूयात ज्वना हयाः जुजुं छकलाक मृत्युदण्ड बीत आदेश बिल। व मनू ला छक्क परे जुल का। छाय् जितः थ्व मृत्युदण्ड ब्यू? जिं छुं हे गल्ती मयाना, छुं हे मयाःसां जितः थुयागु दण्ड बीत्यन धकाः धाल। अले झी आः छगू मृत्युदण्ड बीबलय् अन्तिम इच्छा छु दु धकाः प्रकट याकी नि। अले व मनूयात नं आः मृत्युदण्ड बीत्यंबलय् का अन्तिम इच्छा छु दु, छु प्रकाश याये दु धकाः न्यनीबलय् अले व मनुखं धाइ का, महाराज, छपिन्सं जितः थ्व मृत्युदण्ड बीगु कारण छु खः धकाः धाइ का। छु खः धकाः न्यनी का। अनं लिपा जुजुं छु उतर बी? सुथय् न्हापालाक छथें न्ह्याःम्ह कालकान्नि मनू खना, कालकान्नि थें न्ह्याःम्ह मनू छ खना, दर्शन जुयाः जितः थथे घाइते जुल। जिगु थौंया दिं फुक्क हे बर्बाद जुइ। छ खना, थौंया दिं जिगु फुक्क हे बर्बाद जुइ। छथें न्ह्याःम्ह कालकान्नि मनू खना धकाः यानाः धाल। अनं लिपा बिस्तारं गुम्ह व मनुखं छु धाल? महाराज, छपिन्सं जि खना, जि कालकान्नि धकाः जितः धया, छपिंगु थ्व जि खना, छपिन्त ला थौं छन्हु जक छपिन्त मला मभिं जुइ का। जि खना छपिन्त ला छन्हु जक मभिं जुइ का। तर महाराज, जिं छपिन्त खना, बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ। जिं छपिन्त खना जिगु जिन्दगी बर्बाद। अय्जूगु कारणं यानाः छपिं कालकान्नि कि जि कालकान्नि? जि खना छपिन्त छन्हु जक मभिं जुइ, तर छपिं खना ला जिगु जिन्दगी वनेगु जुल। धायेबलय् ला जिगु लागि छपिं सुथय् न्हापालाक खं वये जिगु जिन्दगी तसकं तःधंगु कालकान्नि दिं धकाः धयाबिल। व मनुखं धाल का छु। बाखं थुल? थुल कि मथु? थु। थुल भन्ते। बाखं थुल। धायेबलय् व फ्वगिम्ह मनू कालकान्नि कि जुजु कालकान्नि ले? वइत व कालकान्नि, वइत व कालकान्नि। निम्ह निम्हय्सित कालकान्नि जुल। तर जुजुइत ला व मनू खंबलय् छन्हुया लागि जक जुल नि व। तर व मनूया लागि जुजु खना ला जिन्दगी वनेगु जुल। सुइत बेफाइदा जुल उप? मनूइत। फ्वगिम्ह मनूइत बेफाइदा जुल ला। आः जिं थ्व गुगु चित्तयात जिं आः सम्बन्ध याये हय्‌का। बांलाक ध्यान तयाः न्यनाबिज्याहुँ। बाखं ला वने धुंकल, तर बाखं इसकानं झीत माः छु ले अभिधर्मकथं थ्व चित्त थुइके माल। गय् यानाः चित्त थुइकेगु ले? खँ स्वयाबिज्याहुँ। मिखां रूप खन। जुजुया मिखां रूप खन। जुजुया मिखा जुल, रूप धइम्ह फ्वगिं जुल। मला? मिखा धइगु जुजुया जुल, रूप धइगु फ्वगिं जुल। दरिद्रया जुल। जुजुं व दरिद्रयागु रूप खन। व रूप खना, व रूप वा वर्ण चक्षु प्रसादय् वन। चक्षु प्रसादय् वनेसाथ अन चित्त उत्पन्न जुल। व चित्तयात चक्षु विज्ञान चित्त धाइ। चक्षु विज्ञान चित्त उत्पन्न जुल। तर थ्व चक्षु विज्ञान चित्त गुयागु चित्त ले धायेबलय् अहेतुक अकुशल विपाक चित्त का। छु चित्त व? अहेतुक अकुशल विपाक चित्त का। तर जुजुं मसिल, जुजुइत ज्ञान मन्त, न वइत अभिधर्मया ज्ञान दु, न कर्म व कर्म विपाकया ज्ञान दु। अभिधर्मया ज्ञान नं मरु कारणं यानाः, कर्म व कर्म विपाकया बारे ज्ञान मरु कारणं यानाः ला, वइत थ्व अहेतुक अकुशल विपाक चित्त धकाः वं मस्यू। मस्यू कारणं यानाः वइत आः छु चक्षु विज्ञान चित्त उत्पन्न जुल। चक्षु विज्ञान चित्त उत्पन्न जुल। सम्प्रतिच्छन आरम्मणयात सम्प्रतिच्छन स्वीकार यात। सम्प्रतिच्छन स्वीकार याःगु आरम्मणयात सन्तीरण निर्णय यात। छु निर्णय यात ले? थ्व जिं खंगु रूप, थ्व जिं खंगु गुगु व खंम्ह व दरिद्र व फ्वगिम्ह मनू ला अप्रियगु, अप्रसन्नम्ह ला चित्त बुझे मजूम्ह, मयःम्ह आदि कथं वं सन्तीरण निर्णय यात। निर्णय याःसाथ वं छु निर्णय, इते द्वेष चित्त उत्पन्न जुल। निर्णय यात, निर्णय याये स्यातेम्ह द्वेष उत्पन्न। छाय्धाःसा गुयागु निर्णय याःबलय् थ्व मनू खनाः थौं दिं जितः भिं जुइ मखु, थौं न्हिच्छिं जितः मभिनी धकाः सन्तिं निर्णय याये धुंकल, विनिश्चय याये धुंकल। निर्णय याःगु कारणं यानाः इगु चित्तय् आः छु वल? द्वेष चित्त, द्वेष उत्पन्न जुल। हला, सन्तिं छु यात? सम्पत्ति छन्हु स्वीकार याःगु, सम्पत्ति छन्हु छु स्वीकार याःगु? व दरिद्रयागु रूप ला, रूपयात खनाः थ्व अप्रियगु खः, थ्व अमनापगु खः, थ्व मयःगु खः, थ्व चित्त बुझे मजूगु खः, थ्व मनू खनाः जितः बर्बाद हे जुइ, दिनय् जिगु सिधइ, मभिनी धकाः सुनां? सन्तिं निर्णय यात। सन्तिं निर्णय याये स्याते इके आः न्हूगु चित्त छगू उत्पन्न जुल। छु चित्त उत्पन्न जुल ले? द्वेष सहगत चित्त उत्पन्न जुल वा पटिघ चित्त उत्पन्न जुल। पटिघ चित्त उत्पन्न जुइ स्याते आः वं मखं, जितः द्वेष चित्त उत्पन्न जुल धकाः नं मस्यू, तं वल धकाः नं मस्यू, तं वये स्यात द्वेष चित्त उत्पन्न जुइ स्याते वं न्हू कर्म बने यात। छु न्हू कर्म बने याःगु ले? छकलाकं वचनं आदेश बी धुंकल का व फुगिंयात ज्वना हिँ। व फुगिंयात ज्वना हिँ धाःगु हे छु? म्हुतुं याःगु नयाँ कर्म। थ्व, व फुगिंयात ज्वना हिँ वा व छु व दरिद्र मनूयात ज्वना हिँ धकाः जुजुं गुगु आदेश ब्यू धइगु वचनं याःगु न्हूगु कर्म। अनं लिपा छु उइत मृत्युदण्ड बिल। मृत्युदण्ड ब्यू धकाः धइगु हे छु ले? प्राणी हिंसा जुल। थ्व ला धायेबलय् शरीरं नं व अकुशल यात, वचनद्वारा नं अकुशल यात, मनं नं अकुशल, मनय् छु वल उइत? पटिघ। धायेबलय् स्वंगू द्वारं नं जुजुं अकुशल कर्म यात। व अकुशल कर्म याःगु गुबलय्? वर्तमानय्। वर्तमानय् व अकुशल कर्म बने जूगु छुकिया कारणं यानाः ले? अहेतुक अकुशल विपाक चित्तया कारणं यानाः। आः अतीत अकुशल, अहेतुक अकुशल, अतीत अकुशल कर्मया कारणं यानाः वर्तमानय् अहेतुक अकुशल विपाक चित्त उत्पन्न जुल। व हे चित्तयात आधार कयाः वर्तमानय् हाकनं न्हूगु द्वेष चित्त उत्पन्न जुल। व हे द्वेष चित्त उत्पन्नया कारणं यानाः वं कर्म यात। व कर्म नयाँ कर्म वा न्हूगु कर्म यात। गन कर्म यात ले? वचनद्वारा नं वं अकुशल कर्म यात। कर शब्द ला, मुसावादा, पिसुना, परुसा वाचा। धायेबलय् अकुशल कर्म यात वचनद्वारा। द्वेष, तःधंगु द्वेष व कारणं यानाः मनं नं वं अकुशल कर्म यात, मृत्युदण्ड ब्यूगु कारणं यानाः प्राणी हिंसा नं जुल। धायेबलय् थ्व न्हूगु कर्म, वर्तमानय् न्हूगु कर्म। थ्व न्हूगु कर्मया कारणं यानाः हाकनं भविष्यय् उइत विपाक वइ कि मवइ अनागतय्? वइ। वइ भन्ते। वइ। अवश्य नं वइ। कर्म ला बने याये धुंकल वं। शरीरं नं कर्म बने याये धुंकल, वचनं नं कर्म बने याये धुंकल, मनं नं कर्म बने याये धुंकल। वं कर्म बने याःगु कारणं यानाः उइत भविष्यय् वा अनागतय् उइत अकुशल विपाक वइ हे वइ। थुकथं संसार चले जुयाच्वंगु का। का थ्व बाखं नं छपिन्त यक्व क्लियर जुल जुइ का। का झी आः मेगुलिइ वनी। बांलाक थुल ला? का कुशल विपाक। का आः न्हय्गू अकुशल विपाक थुल। न्हय्गू अकुशल विपाक चित्त थुल। थुलसा झी आः कुशल विपाक चित्तय् वनी। का छोटकरीं जक जिं वने का अन कुशल विपाक, छाय्धाःसा न्हापा अन यक्व झी व्याख्या याये धुनु जुया। आः कुशल विपाक चित्तय् गथे ले धायेबलय् चक्षुविज्ञान, सोतविज्ञान, घ्राणविज्ञान, जिह्वाविज्ञान, कायविज्ञान, न्यागू नं प्रसाद रूप आधार कयाः उत्पन्न जुइगु चित्त खः। थ्व न्यागू नं प्रसाद रूप आधार कयाः उत्पन्न जुइ। ला व ला सिल मखु ला? थ्व फुक्क विज्ञान, चक्षुविज्ञान, सोतविज्ञान, घ्राणविज्ञान, जिह्वाविज्ञान गन उत्पन्न जुइ? प्रसाद रूपय्। ला अकुशलया विपाक वःसां अन हे, कुशलया विपाक वःसां प्रसाद रूपया आधार कयाः चित्त उत्पन्न जुइ। प्रसाद रूप चित्त उत्पन्न जुइगु स्थान खः। प्रसाद रूप धइगु चित्त उत्पन्न जुइगु स्थान खः, न्हापा नं धयागु। तर काय विज्ञान प्रिय आरम्मण कारणं यानाः कुशलय् छु जुइ? सुख सहगत जुइ। अकुशलय् छु? काय विज्ञान अप्रिय जुल। अप्रिय आरम्मणया कारणं यानाः अन दुःख सहगत जुल। तर कुशलया विपाकय् छु जुइ ले? सुख सहगत जुइ। ला, शरीरत वइगु गुगु थः स्पर्श सुख सहगत जुइ। अनं लिपा चक्षु, सोत, घ्राण, जिह्वा, काय, मनो, काय विज्ञान धकाः धइगु थन कुशलया विपाकया कारणं यानाः उइत छु जुइ ले? मिखां रूप खःसां नं यःगु रूप स्वये दइ, प्रिय जूगु रूप स्वये दइ, थःत चित्त बुझे जूगु रूप स्वये दइ। थ्व छु ले? कुशलया विपाक। न्हाय्पनय् शब्द वःसां नं यः यः शब्द न्यने दइ, प्रिय मनापु शब्द न्यने दइ, चित्त बुझे जू शब्द न्यने दइ। थ्व कुशल विपाक। गन्ध सुगन्ध वःसां नं व सुगन्ध बांबांलाःगु सुगन्ध वः, थ्व कुशलया विपाक। नये त्वनीबलय् साक्क भिंक नये दु, थःत यः यःगु नये दत। भोजन वःसां, पार्टी वःसां, भ्वय्थाय् वंसां, नकतिया सःतूसां, न्ह्याथाय् वंसां नं, पासापिन्थाय् सःतूसां नं थःत यः यःगु चिज नये दत धाःसा, यः यःगु रस नये गुगु काये दत धाःसा, थ्व फुक्कं कुशलया विपाक। कुशल विपाक, थ्व कुशल विपाक। अनं लिपा शरीरय् थःत यः यः स्पर्श वल धाःसा सुख सहगत जुइ, दुःख सहगत मखु, सुख सहगत। धायेबलय् आः छोटकरीं मिखां यः यःगु रूप स्वये दु धइगु हे, न्हाय्पनं यः यःगु शब्द न्यने दु धइगु हे, न्हाय्त यः यःगु गन्ध सुगन्ध वः धइगु हे, थ्व म्हुतुइत थःत यः यःगु साक्क भिंक नये दु धइगु हे, थ्व शरीरत बांबांलाःगु वस्त्र पुने दुगु, तिसां ती दुगु, वा थ्व शरीरत नाना प्रकारया बांलाःगु भिंगु स्पर्श वःगु धइगु हे, सुख सहगतया ला स्पर्श वःगु धइगु हे छु ले? थ्व फुक्कं कुशल विपाक। थ्व फुक्कं कुशल विपाक। अतीतय् झीसं भिंगु बांलाःगु यानातःगु कारणं यानाः वर्तमानय् झीत यः यः स्वये दत, यः यः न्यने दत, यः यःगु नत्वने दत, यः यःगु नयेत्वने दत, यः यः स्पर्श दत। थ्व छु ले? कुशल विपाक। थ्व कुशल विपाक। चित्तया तरिकां धाःसा सोत विज्ञान कुशल विपाक चित्त। अय् छु चक्षु विज्ञान कुशल विपाक चित्त, सोत विज्ञान कुशल विपाक चित्त, घ्राण विज्ञान कुशल विपाक चित्त, वथें तुं हे जिह्वा विज्ञान कुशल विपाक चित्त, काय विज्ञान कुशल विपाक चित्त। अभिधर्म कथं अथे ला। ला। अय्सा थ्व फुक्कं झीत यः यःगु स्वये दु, यः यः न्यने दु छु अतीतया कर्मया विपाक। आः अतीत गुगु कुशल चित्तया, अभिधर्म कथं अतीत कुशल चित्तया कारणं यानाः चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घ्राण विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान दत। तर आः गुलिसिया न्हाचः धइथें तुं यक्वसिया छु जुइ, थ्व अतीत कुशल कर्मया विपाक धकाः मसिया वा अभिधर्म कथं थ्व अतीत कुशल चित्तया कारणं यानाः वर्तमानय् अहेतुक कुशल विपाक चित्त उत्पन्न जुयाच्वन धकाः मसिया, हला, व ज्ञान मदया, अभिधर्मया ज्ञान मदया, कर्मया विपाकया बारे ज्ञान मदया, मिखां यः यः रूप स्वये खनसाय्‌तय्, अन व रूप खनसाय्‌तय् खुसि जुल, लय्ताल, सोमनस सहगत जुइ नि। खुसि जुल। खुसि जुयाः, सन्तोष जुयाः गुगु आः व चक्षु विज्ञान ला अन मेगु न्हू चित्त छगू उत्पन्न जुइ। छु चित्त उत्पन्न जुइ ले? छु चित्त उत्पन्न जुइ? यःगु यःगु स्वये दत ला, यःगु यःगु न्यने दत ला, यःगु यःगु नयेत्वने दत ला, छु चित्त उत्पन्न जुइ? लोभ चित्त। लोभ चित्त उत्पन्न जुइ, लोभ चित्त उत्पन्न जुइ। लोभ चित्त उत्पन्न जू धइगु वर्तमानय्। वर्तमानय् यःगु यःगु स्वये दुगु, यःगु यःगु न्यने दुगु धइगु अतीत कर्मया विपाक। व अतीत कर्मया विपाकया कारणं यानाः रूप यःगु जुयाः, शब्द यःगु जुयाः, गन्ध सुगन्ध यःगु जुयाः, व हे विपाकया कारणं यानाः व मसियाः आः वर्तमानय् छु चित्त उत्पन्न जुल? लोभ चित्त उत्पन्न जुल। लोभ चित्त। लोभ चित्त उत्पन्न जुइसाथ लोभं छु याइ? कर्म बने याइ। गुयागु कर्म बने याइ? शरीरं नं कर्म बने याइ, वचनं नं कर्म बने याइ, मनं नं कर्म बने याइ। लोभ चित्त उत्पन्न जुइसाथ वं कर्म बने याइ। गुकी झी लोभ चित्तय् झीसं धया नि। गेना लोभ चित्तय् झीसं कनु? मिखां खंगु रूप छता चित्त बुझे जुल धाःसा सोमनस सहगत, खुसि जुल, दिट्ठिगत सम्पयुत्त, गलत धारणा तल, असंखारिक ला सुइगु नं ग्वाहालि मकासे वं खुया कयाजिल, लुटे याना कयाजिल, नाना प्रकारं कयाः वं अकुशल याइ। आः थ्व छु ले अकुशल? न्हूगु कर्म, नयाँ कर्म, न्हूगु कर्म बने जुइसाथ थुकिं छु दु ला? विपाक, भविष्य वा अनागतय् विपाक दइ। थुकथं हे संसार चले जुइ। थुल? थुल भन्ते। धायेबलय् ला अकुशलया विपाक वःसां मजिल, कुशलया विपाक वःसां मजिल ला? अकुशलया विपाकया कारणं यानाः द्वेष वइ, कुशलया विपाकया कारणं यानाः लोभ वइ। मसिया मथुया यदि अकुशलया विपाक खः धकाः स्यूसा, अन हे समता भाव वा तटस्थ भाव याये फःसा द्वेष चित्त उत्पन्न जुइ मखु खः। व थें तुं हे कुशल विपाकया कारणं यानाः जितः यःगु यःगु स्वये दु, यःगु यःगु न्यने दु धकाः स्यूसा, अन लोभ चित्त उत्पन्न जुइ मखु खः। आः लोभ चित्त उत्पन्न जुल। यदि लोभ चित्त उत्पन्न जूगु अवस्थाय् सां नं खंके फःसा, लोभ चित्त उत्पन्न जूगु अवस्थाय् वा द्वेष चित्त उत्पन्न जुइगु अवस्थाय् खंके फःसा, अन हे हाकनं हाकनं तटस्थ भाव याये फु खः। अन हे समता भाव याये फु खः। आः द्वेष चित्त उत्पन्न जू नं मखन, लोभ चित्त उत्पन्न जू नं मखन, मस्यू कारणं यानाः, व हे लोभया चित्तया कारणं यानाः, द्वेषया चित्तया कारणं यानाः वं छु याइ? वर्तमानय् वं न्हूगु कर्म याइ। न्हूगु कर्म याइ। न्हूगु कर्म याइ। छगू लोभ सहगतं कर्म याइ, छगू द्वेष सहगतं कर्म याइ। निगू तरिका याःसां नं अकुशल, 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 अकुशल। यदि वर्तमानय् अज्याःगु अकुशल कर्म यात धाःसा उकिया परिणाम स्वरूप भविष्य वा अनागतय् हाकनं अकुशल विपाक कथं वं हनेमाली। अकुशल विपाक कथं वं हनेमाली। थुल ला? आः उकी नं सम्पतिसन सन्तिरण दु नि। व सम्पति सन्तिरण न्हापाया थें जुइका। बांलाक थुल थ्व कुशल विपाक चित्त? थुल। भन्ते, थ्व काय विज्ञान प्रिय आरम्मणया कारण सुख सहगत जुल, मखु ला, कि दुःख सहगत जुल? व काय विज्ञान छगुलिइ जक छाय् ले, सोत विज्ञान, घान विज्ञान, जिह्वा विज्ञान। व न्ह्यःने छकः कासा, अहेतुक चित्त 18 वटा दु ले छकः कयाबिज्याहुँ सा। थन खँ ला। थुके च्वयातःगु दु नि। उपेक्षा सहगत चक्खु विज्ञान, सोत विज्ञान, घान विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय। काय विज्ञानयात छु दुःख सहगत काय विज्ञान धयातल। उखे सुख सहगत काय विज्ञान धकाः धयातःगु दु ला। गुगु कि उके थ्व शरीर नाप सम्बन्ध जुइपति गुगु झीत बांलाक स्पर्श यक्व उके सम्बन्ध जुइगु कारणं यानाः उके झीत दुःख सहगत, अकुशल विपाकया दुःख सहगत धकाः धयातःगु कारण व का। अनं लिपा कुशल विपाकय् शरीरत गुगु कि स्पर्श व गुकथं तरिकां वइ ले धायेबलय् झीत सुख सहगतं वइ। तर चक्खु विज्ञान, सोत विज्ञान, घान विज्ञान, जिह्वा विज्ञान, अन सुख सहगत, दुःख सहगत धकाः झीत अय्‌नं निर्णय याये फइ मखु। अन छाय् धाःसा तसकं हे सूक्ष्म का अन। मिखां खंगु रूपय्, शब्दय् ला, गन्ध सुगन्धय् तसकं सूक्ष्म कारणं यानाः अन अथे धाये फइ मखु मला। तर अन नं दु, मरु खँ मखु। तर शरीरयात स्पर्श जुइपति झीत बांलाक चाइ का। थ्व बांलाक झीत चाइ। व दुःख सहगत वल कि सुख सहगत वल कि गुयाउ धकाः झीत चाइ का। अय्‌जुयाः थुके अकुशल विपाकया जूसा दुःख सहगतया काय विज्ञान जुइ, कुशलया विपाक जूसा सुख सहगतया काय विज्ञान जुइ का। अनं लिपा गुगु कि सोमनस सहगत सन्तीर, सन्तीर निगू दनि का अन ला। अकुशलय् उपेक्षा सहगत सन्तीर्ण छगू जक जुल। तर कुशलय् छु जुइ ले धायेबलय् सोमनस सहगत सन्तीर्ण। अय्‌दे छु ले व गुगु सम्पत्ति क्षण ला, सम्पत्ति क्षण गुगु स्वीकार याःगु, गुगु व आरम्मण, आरम्मण बांलाःगु खःसा, भिं जूगु खःसा, सोमनस कथं व बांलाःगु भिंगु कथं व निर्णय याइ का। थ्व ला? लय्‌लय् तायाः व निर्णय याइ का ला। अय्‌जा व अले मध्यस्थ जुल धाःसा उपेक्षा सहगत सन्तीर्ण जुइ का। प्रिय जू जूसा सोमनस सहगत सन्तीर्ण जुइ। मला निर्णय याइ छु ले, बांलाःगु भिंगु ज्यूगु यःगु धकाः निर्णय याइ। तर मध्यस्थ जुल धकाः धाःसा उपेक्षा सहगत सन्तीर्ण जुइ। अय्‌जा कुशल विपाकय् सन्तीर्ण निगू दु का। आः अकुशलय् ला सिधय् छगू जक हे जुइ नि, मज्यू जक जुइ नि, मला अकुशल। अकुशल धइगु ला मज्यू हे जुल। दुःख सहगत हे जुल। दुःख सहगत पति निगू जुइ मखु का। छगू जक हे का, उपेक्षा सहगत सन्तीर्ण जक। अय्‌जा व कुशल विपाकय् सोमनस सहगत छगू थपय् जू छु ले धाःसा गुलिं गुलिं सम्पत्ति क्षण स्वीकार याःगु आरम्मण प्रिय मनाप जूसा बांलात धाःसा व सोमनस सहगत जू नि, मध्यस्थ जू जुल धाःसा उपेक्षा सहगत जुइ का। थुल? थुल। थुल। अले भन्ते उपेक्षा वयेबलय् चाहिँ झी कर्म बने जुइ मखु? बने जुइ। थ्व उपेक्षा धइगु पतिं कर्म बने जुइगु पतिं उपेक्षा मखु थ्व। थ्व उपेक्षा धइगु तटस्थ भाव उपेक्षा मखु थ्व। ए, तटस्थ मखु। तटस्थ जुइबलय् चाहिँ कर्म बने जुइ मखु का ला। तटस्थ भाव जुइबलय् कर्म बने। थ्व उपेक्षा धइगु तटस्थ भाव मखु थ्व। थ्व उपेक्षा धइगु मध्यस्थ भाव धाःगु थ्व। ए, थ्व मध्यस्थ। मध्यस्थ भाव धइगु तटस्थ भाव धाःगु मखु। त झीसं तटस्थ तये फुसा चाहिँ कर्म बने जुइ मखु का ला वर्तमानय्। कर्म बने जुइ मखु। आः व तटस्थयात नं झीसं आः गुकथं कायेगु मस्यू, मला झी तटस्थ धाइ, समता भाव धाइ, नाना। तर तटस्थ भाव, समता भाव इसका नं, मला, व शब्द इसका नं झीगु धर्मयात ल्वःपति छु ले धायेबलय्, दिट्ठे दिट्ठमत्तं धाइ नि, खन खन मात्र, न्यन न्यन मात्र, नल नल मात्र, नतुन नतुन मात्र, व मात्रता ज्ञान दय्‌के फत धाःसा न्हू कर्म बने जुइ मखु। न्हू कर्म बने जुइ मखु व का। आः तेस्रोलय् वने झी ला, थौं वने कि कन्हय् जक वने? कन्हय् जक वने ला भन्ते, यक्व हे जुल, थुइ मखु नि। क्रिया चित्तके ल्यंके गइँ। ज्यू, ज्यू भन्ते। का केस सकसिनं साधुकार बियादिसँ। साधु, साधु, साधु। का, अय्सा झी थौं अहेतुक चित्त 18 वटा मध्ये कुशल विपाक सात वटा व कुशल विपाक आठ वटा, 15 वटा वने धुंकल का, 15 वटा। आः मेगु स्वंगू बाकी दनि, उके क्रिया चित्त धकाः स्वंगू बाकी दनि हला। स्वंगू बाकी दनि। आः मेगु पति झी थुखे वने, का। का। आः स्वंगू बाकी दनि, अले व क्रिया चित्तय् स्वंगूलय् नं अझ स्वंगू दनि का। आः व स्वंगू झी लिपा छलफल याये का। उके छु पञ्चद्वारवज्जन चित्त, मनोद्वारवज्जन चित्त व हसितुप्पाद चित्त धकाः स्वंगू बाकी दनि का। 1 नम्बर पञ्च, थ्व क्रिया चित्तय् वइपट्टि गइँ, क्रिया चित्तय् 1 नम्बर पञ्चद्वारवज्जन चित्त, अनं लिपा 2 नम्बर मनोद्वारावज्जन चित्त, 2 नम्बर मनोद्वारावज्जन चित्त, अले 3 नम्बर छु ले धायेबलय् हसितुप्पाद चित्त। आः थ्व झी लिपा याये का, थौं त म्वाःल हँ। का थौं झी यानु अहेतुक अकुशल विपाक सात वटा, दक्वसिबय् न्ह्यःने वा, दक्वसिबय् न्ह्यःने वा। का, आः थुके वना। अहेतुक अकुशल विपाक सात वटा व अहेतुक कुशल विपाक आठ वटा बारे कनु का। ला, आः चित्त छपिनि कण्ठ याना बिज्याहुँ, कण्ठ याउपट्टि थःथः हे ल्हाति का हँ। ला, हला, थःथः हे ल्हाति। हाकनं छकः जिं लुमंके, अहेतुक अकुशल विपाक न्हय्गू छु ले, उपेक्षा सहगत चक्खु विज्ञान, उपेक्षा सहगत सोत विज्ञान, उपेक्षा सहगत घान विज्ञान, उपेक्षा सहगत जिह्वा विज्ञान, दुःख सहगत काय विज्ञान, उपेक्षा सहगत सम्प्रतिच्छेन्न, उपेक्षा सहगत सन्तिरण। त मनं मनं धयाबिज्याहुँ जिं हँ, का कुशल विपाक, उपेक्षा सहगत चक्खु विज्ञान, उपेक्षा सहगत सोत विज्ञान, उपेक्षा सहगत घान विज्ञान, उपेक्षा सहगत जिह्वा विज्ञान, सुख सहगत काय विज्ञान, उपेक्षा सहगत सम्प्रतिच्छेन्न, सोमनस्स सहगत सन्तिरण, उपेक्षा सहगत सन्तिरण। अय्‌नं कण्ठ कण्ठ याउ, कण्ठ या छगू कण्ठ वला निगू नं कण्ठ वइ। अथे अथे खः। थुके छु दुःख सहगत काय विज्ञान छगू व उके सुख सहगत काय विज्ञान जुल। अले मेगु छगू थपय् जुयाच्वंगु छु ले सोमनस्स सहगत सन्तिरण छगू। तसकं अःपु। आः झी थौं त थन हे क्वचाय्‌का छुइ।